କହିଲୁ ଛାଡ଼ିଦେବି ତତେ ଆଜି ବେଦିରେ ବସି ବାହା ହବାକୁ ପଡ଼ିବ। ମୋ ପ୍ରତି ଏତେ ବଡ଼ ନିଷ୍ଠୁର ହୁଅନ୍ତି। ହଁ ଗୋସାଇ ଘର ପୁଅ ଶୀଘ୍ର ଆସ, ଲଗ୍ନ ବେଳେ କହିଯାଉଛି ଟିକେ ଶୀଘ୍ର। ଶୁଣ ଏଇଟା ତ ଚୋରାରେ ବାହାର ହଉଛି, ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛନ୍ତି ଆପଣ ଟିକେ ଶୀଘ୍ର କାମଟା ସାରିବେ। ଗନ୍ଧରେ ସାଙ୍ଗରେ ପୁଣି ଏଇ କଷ୍ଟ ରୋଗିଆର ବାହାଘର ଜମା କରିହବନି ଆଜ୍ଞା। ଗନ୍ଧରେ ନାକ ଦେବ କଥା ଶୁଣ, ଯେତେ ପଇସା ଲାଗିବ ଆମେ ଦେବୁ, ବାହାଘରଟା ଶୀଘ୍ର ସାରିଦେବୁ। ବାହାଘରଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା। ଏଥର ବିଦାୟ କିନ୍ତୁ ତାପରେ ପ୍ରସ୍ତାବ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ତୁମେ ଦକ୍ଷିଣା ଦେଇଦିଅ। ଠିକ ଅଛି, ଆପଣ ଜମା ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଗୋସାଇ, ଆପଣଙ୍କ କଥା ମୁଁ ବୁଝିବି। ଚାଲ ଆପଣ ଏତେ ବଡ଼ ନିଷ୍ଠୁର, ଏତେ ବଡ଼ ଚଣ୍ଡାଳ, ଟିକେ ହେଲେ ବି ମମତାରେ ନିଜର ରକ୍ତର କନ୍ୟା ପ୍ରତି ଏତେ ବଡ଼ ନିଷ୍ଠୁର ହୋଇପାରିଲେ କାଳୀ କନ୍ୟା। ଆରେ ତୁଇ ତମର କେହି ନୁହେଁ, ଏମାନ ଭାବୁଥାଏ ଯାହା କାଳେ ପ୍ରାପ୍ତି ହୁଏ ତାହା। ଭଗବାନ ଯାହା କରନ୍ତି ଏ ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ। ଦେଖ କାଳୀ କନ୍ୟା, ଆଜିଠାରୁ ତୁ ପାଇଲୁ ଚିର ମୁକ୍ତି। कंगाल समित को नहीं छाड़ी चली जा मोहर रजपुरी मध्य मोहर छमक कारण तो हेउछु गोटे मो मथार कलंक से गोटाए टाकी देवी कंगाल कर कारण मते देखिले मते लगिब भाव चले जाओ। तुम्हें मुझे क्षमा करे देव देवी। मो आज तुम्हें पड़ेला विपद सागर मुठाकू आसी तुम ठारे करिछि महा अपराध। मु चली जाऊचे देवी, चली जाऊचे मो चली जाऊ। तुम्हें को देश तो चले चले देव स्वामी।
तुम्हें आज मो स्वामी तुम्हें जिते आज मो मथारे सिंदूर दे सारी आज तुम्हें मो स्वामी मुझे तुमार पत्नी तुम्हें मो कल पर कलर देवता मुझे गोटाए विकलांग नहीं मोर घर द्वार बासस्थान क्योंकि रोचे क्योंकि खाऊचे भूले जाबे जाने ने तबे तुम्हें कहीं के वो सहित जाए दुख सही तुम्हें चले जाओ तबे चले जाओ दरकार नहीं मोर से सब किसी थाई मध्य मुझे दुनिया दांडरे निस्व पलटि जाइछि समस्ते थाई मध्य मुझे एकुटिया हो जाइछि तुम्हें जिते बेले मो मथारे आज सिंदूर दे सारी আজি ठारू तमे ही मोर इह कल पर कलर देवता तुम्हारी सेवा करे मो सबुदिन दुनिया दंडरे मुक्ति मना करनी आस ये जगह छड़ी में बहुत दूर को चले आसो स्वामी चले में अनेक दूर को जीवन टाणी हमें सेने चले स्वामी सबुदिन चली जली जाऊँ मचे दुनिया दांडी चले भाग्यमती मुगती चली गला आज पिता मत दान कर मोर पति करे माँ आज मो तुम नुह माँ सबुदिन मोर पत्नी कहीं तुम पुर रही तुमको देवी कौशल आघात माँ कौन कहल चंद्रा कौन कहल तो मुदर केही नुह मुदर अरे चंद्रा तो दिन 10 दिन गर्भ धरी जन्म देइছিল ए चंद्र मु तते क्षीर पीबाको देइछि ए हातरे मु तते कोड़े देखे एने के करिथिल
ତମେ ସେମିତି କୁହନି। ସେ ଯେତେବେଳେ ରୋମନିଆକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ତୁମକୁ ବିବାହ କରିସାରିଛି, ସେ ଆଜି ମୋଠାରୁ ପର ହେଇଯାଇଛି। ତାକୁ ମୋ ପାଖରେ ରହି ମୁଁ ଅପରାଧୀ ହବାକୁ ଚାହୁଁନି। ମୁଁ ଅପରାଧୀ ହବାକୁ ଚାହୁଁନି। ମୁଁ ଚାହୁଁନି।